श्री गणेशाय नमः। अथ श्री आदित्य हृदय स्तोत्र। ततो युद्ध परिश्रान्तं समरे चिन्तया स्थितं रावणं चाग्रतो दृष्ट्वा युद्धाय समुपस्थितं दैवतैश्च समागम्य द्रष्टुमभ्यागतो रणम् उपगम्याब्रवीद् रामम् अगस्त्यो भगवान् ऋषिः राम राम महाबाहो शृणु गुह्यं सनातनं येन सर्वा नरीन् वत्स समरे विजयिष्यसि आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशनं जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवं सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनम् आयुर्वर्धनमुत्तमं रश्मिमन्तं समुद्यन्तं देवासुरनमस्कृतं पूजयस्व विवस्वन्तं भास्करं भुवनेश्वरं सर्वदेवात्मको ह्येष तेजस्वी रश्मिभावनः एष देवासुरगणान् लोकान् पाति गभस्तिभिः एष ब्रह्मा च विष्णुश्च शिवः स्कन्दः प्रजापतिः महेन्द्रो धनदः कालो यमः सोमो ह्यपाम्पतिः पितरो वशवः साध्या ह्यश्विनौ मरुतो मनुः वायुर्वहनिः प्रजाप्राण ऋतुकर्ता प्रभाकरः आदित्यः सविता सूर्यः खगः पूषा गभस्तिमान् सुवर्णसदृशो भानुर्हिरण्यरेता दिवाकरः हरिदस्वः सहस्रार्चिः सप्तसप्तिर्मरीचिमान् तिमिरोन्मथनः शम्भुस्त्वष्टा मार्तण्ड अंशुमान् हिरण्यगर्भः शिशिरस्तपनो भास्करो रविः अग्निगर्भोदितेः पुत्रः शङ्खः शिशिरनाशनः व्योमनाथस्तमोभेदी ऋगयजुः घनवृष्टिरपां मित्रो विन्ध्यवीथिप्लवङ्गमः आतपी मण्डली मृत्युः पिङ्गलः सर्वतापनः कविर्विश्वो महातेजः रक्तः सर्वभवोद्भवः नक्षत्रग्रहताराणामधिपो विश्वभावनः तेजसामपि तेजस्वी द्वादशात्मन्नमोऽस्तु ते नमः पूर्वाय गिरये पश्चिमायाद्रये नमः ज्योतिर्गणानां पतये दिनाधिपतये नमः जयाय जयभद्राय हर्यश्वाय नमो नमः नमो नमः सहस्रांशु आदित्याय नमो नमः नम उग्राय वीराय सारंगाय नमो नमः नमः पद्मप्रबोधाय मार्तण्डाय नमो नमः ब्रह्मेशानाच्युतेशाय सूर्यायादित्यवर्चसे भास्वते सर्वभक्षाय रौद्राय वपुषे नमः तमोघ्नाय हिमघ्नाय शत्रुघ्नायामितात्मने कृतघ्नघ्नाय देवाय ज्योतिषां पतये नमः तप्तचामीकराभाय वहनये विश्वकर्मणे नमस्तमोभिनिघ्नाय रुचये लोकसाक्षिणे नाशयत्येष वैभूतं तदेव सृजति प्रभुः पायत्येष तपत्येष वर्षत्येष गभस्तिभिः एष सुप्तेषु जागर्ति भूतेषु परिनिष्ठितः एष एवाग्निहोत्रं च फलं चैवाग्निहोत्रिणां वेदाश्च क्रतवश्चैव क्रतूनां फलमेव च यानि कृत्यानि लोकेषु सर्व एष रविः प्रभुः एनमापत्सु कृच्छ्रेषु कान्तारेषु भयेषु च कीर्तयन् पुरुषः कश्चिन् नावसीदति राघव पूजयस्वैनमेकाग्रो देवदेवं जगत्पतिम् एतत्त्रिगुणितं जप्त्वा युद्धेषु विजयिष्यसि अस्मिन् क्षणे महाबाहो रावणं त्वं वधिष्यसि एवमुक्त्वा तदागस्त्यो जगाम च यथागतम् एतच्छ्रुत्वा महातेजा नष्टशोको भवत्तदा धारयामास सुप्रीतो राघवः प्रयतात्मवान् आदित्यं प्रेक्ष्य जप्त्वा तु परं हर्षमवाप्तवान् त्रिराचम्य शुचिर्भूत्वा धनुरादाय वीर्यवान् रावणं प्रेक्ष्य हृष्टात्मा युद्धाय समुपागमत् सर्वयत्नेन महता वधे तस्य धृतोऽभवत् अथ रविरवदन्निरीक्ष्य रामं मुदितमनः परमं प्रहृष्यमाणः निशिचरपति संशयं विदित्वा सुरगणमध्यगतो वचस्त्वरेति। अथ श्री संतान गोपाल मूलमन्त्रः ओं श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं ओं देवकी सुत गोविंद वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः।
अथ श्री बालकृष्ण मंगल स्तोत्र। मंगलम बालकृष्णाय दिव्यलीलाय मंगलम, मंगलम नीलवर्णाय मातृमान्याय मंगलम, मंगलम रुक्मिणीशाय जगदीशाय मंगलम, मंगलम यदुनाथाय दीननाथाय मंगलम, मंगलम देवदेवाय वासुदेवाय मंगलम, मंगलम नंदपुत्राय सदानंदाय मंगलम, मंगलम पूतनाहंत्रे लीलामर्त्याय मंगलम, मंगलम शकटच्छेत्रे पद्मपादाय मंगलम, मंगलम वत्सपालाय विश्वपालाय मंगलम, मंगलम योगिमृग्याय गोपमित्राय मंगलम, मंगलम बालगोपाय ब्रह्मविद्याय मंगलम, मंगलम कमलाभर्त्रे गोपीकान्ताय मंगलम, मंगलम मातृबद्धाय जडघ्नायास्तु मंगलम, मंगलम क्रीडते स्त्रीभिः कुन्दारूढाय मंगलम, मंगलम द्विषते क्रूरान् प्रियाक्रूराय मंगलम, मंगलम वल्लवी भर्त्रे कंसघ्नायास्तु मंगलम, मंगलम प्रीतभक्ताय विद्यावासाय मंगलम, मंगलम मां गधजिते द्वारकेशाय मंगलम, मंगलम पार्थसुहृदे जितदैत्याय मंगलम, मंगलम रुक्मिणीजाने रुक्मिणीशाय मंगलम, मंगलम नैकरूपाय नरदैत्याय मंगलम, पुत्रिणे नित्यरूपाय ब्रह्माचार्याय मंगलम, मंगलम द्रौपदीद्याय मानदायास्तु मंगलम, मंगलम प्रियभक्ताय भक्तपालाय मंगलम, मंगलम दिशते कामान् विप्रप्रार्थ्याय मंगलम, मंगलम शिष्टपालाय भारघ्नायास्तु मंगलम, मंगलम माइनेमाय सारथ्यायास्तु मंगलम, मंगलम पूर्णरूपाय गीताचार्याय मंगलम, मंगलम विश्वरूपाय योगिध्येयाय मंगलम, मंगलम विश्वगुरवे कृपावासाय मंगलम, मंगलम ज्ञानरूपाय सर्वाभिज्ञाय मंगलम, मंगलम सर्वशक्ताय महासत्वाय मंगलम, मंगलम दिव्यवीर्याय माहेश्वर्याय मंगलम, मंगलम तेच्युताय सत्कुलत्राणाय मंगलम। अथ श्री विष्णुकवच स्तोत्र। ध्यानम्। शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं। विष्णवे नमः। कवच। ओम पूर्वतो मां हरिः पातु पश्चाच्चक्री च दक्षिणे कृष्ण उत्तरतः पातु श्रीशो विष्णुश्च सर्वतः ऊर्ध्वमानन्दकृत् पातु अधस्ताच्छारङ्गभृत् सदा पादौ पातु सरोजाङ्घ्रि जङ्घे पातु जनार्दनः जानुनी मे जगन्नाथः ऊरू पातु त्रिविक्रमः गुह्यं पातु हृषीकेशः पृष्ठं पातु ममाव्ययः पातु नाभिं ममानन्तः कुक्षिं राक्षसमर्दनः दामोदरो मे हृदयं वक्षः पातु नृकेसरी करौ मे कालियारातिः भुजौ भक्तार्तिभञ्जनः कण्ठं कालाम्बुदश्यामः स्कन्धौ मे कंसमर्दनः नारायणोऽव्यान्नासां मे कर्णौ केशिप्रभञ्जनः कपोले पातु वैकुण्ठो जिह्वां पातु दयानिधिः आस्यं दशास्य हन्ताभ्यान् नेत्रे मे हरिलोचनः भ्रुवौ मे पातु भूमीशो ललाटं मे सदाच्युतः मुखं मे पातु गोविन्दः शिरो गरुडवाहनः मां शेषशायी सर्वेभ्यो व्याधिभ्यो भक्तवत्सलः पिशाचाग्निजलेभ्यो माम् आपद्भ्यो पातु वामनः सर्वेभ्यो दुरितेभ्यश्च पातु मां पुरुषोत्तमः। इदं श्रीविष्णुकवचं सर्वमङ्गलदायकं सर्वरोगप्रशमनं सर्वशत्रुविनाशनम्। अथ श्री लघु विष्णु सहस्रनाम स्तोत्र। अलम नाम सहस्रेण केशवोऽर्जुनमब्रवीत् शृणु मे पार्थनामानि यश्चतुष्यामि सर्वदा केशवः पुण्डरीकाक्षः स्वयंभूर्मधुसूदनः दामोदरो हृषीकेशः पद्मनाभो जनार्दनः विश्वक्सेनो वासुदेवो
हरिर्नारायणस्तथा अनन्तश्च प्रबोधश्च सत्यः कृष्णः सुरोत्तमः आदिकर्ता वराहश्च वैकुण्ठो विष्णुरच्युतः श्रीधरः श्रीपतिः श्रीमान् पक्षिराजध्वजस्तथा एतानि मम नामानि विद्यार्थी ब्राह्मणः पठेत् क्षत्रियो विजयस्यार्थे वैश्यो धनसमृद्धये नाग्निराजभयं तस्य न चोरात्पन्नगाद्भयं राक्षसेभ्यो भयं नास्ति व्याधिभिर्नैव पीड्यते इदं नाम सहस्रं तु केशवेनोद्धृतं स्तवम् उद्धृत्य चार्जुने दत्तं युद्धे शत्रुविनाशनम्। अथ श्री पुत्र प्राप्तिकरं श्री महालक्ष्मी स्तोत्रम्। अनाद्यनन्तरूपां त्वां जननीं सर्वदेहिनां श्री विष्णुरूपिणीं वन्दे महालक्ष्मीं परमेश्वरीं नाम जात्यादिरूपेण स्थितां त्वां परमेश्वरीं श्री विष्णुरूपिणीं वन्दे महालक्ष्मीं परमेश्वरीं व्यक्ताव्यक्तस्वरूपेण कृष्णं व्याप्य व्यवस्थितां श्री विष्णुरूपिणीं वन्दे महालक्ष्मीं परमेश्वरीं भक्तानन्दप्रदां पूर्णां पूर्णकामकरीं परां श्री विष्णुरूपिणीं वन्दे महालक्ष्मीं परमेश्वरीं अन्तर्याम्यात्मना विश्वम् आपूर्य हृदि संस्थितां श्री विष्णुरूपिणीं वन्दे महालक्ष्मीं परमेश्वरीं सर्पदैत्यविनाशार्थं लक्ष्मीरूपां व्यवस्थितां श्री विष्णुरूपिणीं वन्दे महालक्ष्मीं परमेश्वरीं भुक्तिं मुक्तिं च या दातुं संस्थितां करवीरके श्री विष्णुरूपिणीं वन्दे महालक्ष्मीं परमेश्वरीं सर्वाभयप्रदां देवीं सर्वसंशयनाशिनीं श्री विष्णुरूपिणीं वन्दे महालक्ष्मीं परमेश्वरीं श्री आदित्य श्री विष्णु श्री महालक्ष्म्यार्पणम्। अथ श्री आदित्य हृदय स्तोत्रम्। ततो युद्धपरिश्रान्तं समरे चिन्तया स्थितं रावणं चाग्रतो दृष्ट्वा युद्धाय समुपस्थितं दैवतैश्च समागम्य द्रष्टुमभ्यागतो रणम् उपगम्याब्रवीद् रामम् अगस्त्यो भगवान् ऋषिः राम राम महाबाहो शृणु गुह्यं सनातनं येन सर्वा नरीन् वत्स समरे विजयिष्यसि आदित्य हृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशनं जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवं सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनम् आयुर्वर्धनमुत्तमं रश्मिमन्तं समुद्यन्तं देवासुरनमस्कृतं पूजयस्व विवस्वन्तं भास्करं भुवनेश्वरं सर्वदेवात्मको ह्येष तेजस्वी रश्मिभावनः एष देवासुरगणान् लोकान् पाति गभस्तिभिः एष ब्रह्मा च विष्णुश्च शिवः स्कन्दः प्रजापतिः महेन्द्रो धनदः कालो यमः सोमो ह्यपाम्पतिः पितरो वशवः साध्या ह्यश्विनौ मरुतो मनुः वायुर्वहनिः प्रजाप्राणो ऋतुकर्ता प्रभाकरः आदित्यः सविता सूर्यः खगः पूषा गभस्तिमान् सुवर्णसदृशो भानुर्हिरण्यरेता दिवाकरः हरिदस्वः सहस्रार्चिः सप्तसप्तिर्मरीचिमान् तिमिरोन्मथनः शम्भुस्त्वष्टा मार्तण्ड अंशुमान् हिरण्यगर्भः शिशिरस्तपनो भास्करो रविः अग्निगर्भोदितेः पुत्रः शङ्खः शिशिरनाशनः व्योमनाथस्तमो भेदी ऋगयजुः सामपारगः घनवृष्टिरपां मित्रो विन्ध्यवीथीप्लवङ्गमः आतपी मण्डली मृत्युः पिङ्गलः सर्वतापनः कविर्विश्वो महातेजः रक्तः सर्वभवोद्भवः नक्षत्रग्रहताराणामधिपो विश्वभावनः तेजसामपि तेजस्वी द्वादशात्मन्नमोऽस्तु ते नमः पूर्वाय गिरये पश्चिमायाद्रये नमः ज्योतिर्गणानां पतये दिनाधिपतये नमः जयाय जयभद्राय हर्यश्वाय नमो नमः नमो नमः सहस्रांशु आदित्याय नमो नमः नम उग्राय वीराय सारंगाय नमो नमः नमः पद्मप्रबोधाय मार्तण्डाय नमो नमः ब्रह्मेशानाच्युतेशाय सूर्यायादित्यवर्चसे भास्वते सर्वभक्षाय रौद्राय वपुषे नमः
तमोघ्नाय हिमघ्नाय शत्रुघ्नायामितात्मने कृतघ्नघ्नाय देवाय ज्योतिषां पतये नमः तप्तचामीकराभाय वहनये विश्वकर्मणे नमस्तमोभिनिघ्नाय रुचये लोकसाक्षिणे नाशयत्येष वैभूतं तदेव सृजति प्रभुः पायत्येष तपत्येष वर्षत्येष गभस्तिभिः एष सुप्तेषु जागर्ति भूतेषु परिनिष्ठितः एष एवाग्निहोत्रं च फलं चैवाग्निहोत्रिणां वेदाश्च क्रतवश्चैव क्रतूनां फलमेव च यानि कृत्यानि लोकेषु सर्व एष रविः प्रभुः एनमापत्सु कृच्छ्रेषु कान्तारेषु भयेषु च कीर्तयन् पुरुषः कश्चित् नावसीदति राघव पूजयस्वैनमेकाग्रो देवदेवं जगत्पतिम् एतत्त्रिगुणितं जप्त्वा युद्धेषु विजयिष्यसि अस्मिन् क्षणे महाबाहो रावणं त्वं वधिष्यसि एवमुक्त्वा तदागस्त्यो जगाम च यथागतम् एतच्छ्रुत्वा महातेजा नष्टशोको भवत्तदा धारयामास सुप्रीतो राघवः प्रयतात्मवान् आदित्यं प्रेक्ष्य जप्त्वा तु परं हर्षमवाप्तवान् त्रिराचम्य शुचिरभूत्वा धनुरादाय वीर्यवान् रावणं प्रेक्ष्य हृष्टात्मा युद्धाय समुपागमत् सर्वयत्नेन महता वधे तस्य धृतोऽभवत् अथ रविरवदन्निरीक्ष्य रामं मुदितमनः परमं प्रहृष्यमाणः निशिचरपति संशयं विदित्वा सुरगणमध्यगतो वचस्त्वरेति अथ श्री संतान गोपाल मूलमन्त्रः ओं श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं ओं देवकी सुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः अथ श्री बालकृष्ण मंगल स्तोत्र मंगलं बालकृष्णाय दिव्यलीलाय मंगलं मंगलं नीलवर्णाय मातृमान्याय मंगलं मंगलं रुक्मिणीशाय जगदीशाय मंगलं मंगलं यदुनाथाय दीननाथाय मंगलं मंगलं देवदेवाय वासुदेवाय मंगलं मंगलं नंदपुत्राय सदानंदाय मंगलं मंगलं पूतनाहन्त्रे लीलामर्त्याय मंगलं मंगलं शकटच्छेत्रे पद्मपादाय मंगलं मंगलं वत्सपालाय विश्वपालाय मंगलं मंगलं योगिमृग्याय गोपमित्राय मंगलं मंगलं बालगोपाय ब्रह्मविद्याय मंगलं मंगलं कमलाभर्त्रे गोपीकान्ताय मंगलं मंगलं मातृबद्धाय जडघ्नायास्तु मंगलं मंगलं क्रीडते स्त्रीभिः कुन्दारूढाय मंगलं मंगलं द्विषते क्रूरान् प्रियाक्रूराय मंगलं मंगलं वल्लवी भर्त्रे कंसघ्नायास्तु मंगलं मंगलं प्रीतभक्ताय विद्यावासाय मंगलं मंगलं मागधजिते द्वारकेशाय मंगलं मंगलं पार्थसुहृदे जितदैत्याय मंगलं मंगलं रुक्मिणीजाने रुक्मिणीशाय मंगलं मंगलं नैकरूपाय नरदैत्याय मंगलं पुत्रिणे नित्यरूपाय ब्रह्माचार्याय मंगलं मंगलं द्रौपदीद्याय मानदायास्तु मंगलं मंगलं प्रियभक्ताय भक्तपालाय मंगलं मंगलं दिशते कामान् विप्रप्रार्थ्याय मंगलं मंगलं शिष्टपालाय भारघ्नायास्तु मंगलं मंगलं माइनेमाय सारथ्यायास्तु मंगलं मंगलं पूर्णरूपाय गीताचार्याय मंगलं मंगलं विश्वरूपाय योगिध्येयाय मंगलं मंगलं विश्वगुरवे कृपावासाय मंगलं मंगलं ज्ञानरूपाय सर्वाभिज्ञाय मंगलं मंगलं सर्वशक्ताय महासत्वाय मंगलं मंगलं दिव्यवीर्याय माहेश्वर्याय मंगलं मंगलं तेच्युताय सत्कुलत्राणाय मंगलम् अथ श्री विष्णुकवच स्तोत्र ध्यानम् शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं
वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं। विष्णवे नमः। कवच। ॐ पूर्वतो मां हरिः पातु, पश्चाच्चक्री च दक्षिणे, कृष्ण उत्तरतः पातु, श्रीशो विष्णुश्च सर्वतः, ऊर्ध्वमानन्दकृत् पातु, अधस्ताच्छारङ्गभृत् सदा, पादौ पातु सरोजाङ्घ्रि, जङ्घे पातु जनार्दनः, जानुनी मे जगन्नाथ, ऊरू पातु त्रिविक्रमः, गुह्यं पातु हृषीकेशः, पृष्ठं पातु ममाव्ययः, पातु नाभिं ममानन्तः, कुक्षिं राक्षसमर्दनः, दामोदरो मे हृदयं, वक्षः पातु नृकेसरी, करौ मे कालियारातिः, भुजौ भक्तार्तिभञ्जनः, कण्ठं कालाम्बुदश्यामः, स्कन्धौ मे कंसमर्दनः, नारायणोऽव्यान्नासां मे कर्णौ केशिप्रभञ्जनः, कपोले पातु वैकुण्ठो, जिह्वां पातु दयानिधिः, आस्यं दशास्य हन्ताभ्यान्, नेत्रे मे हरिलोचनः, भ्रुवौ मे पातु भूमीशो, ललाटं मे सदाच्युतः, मुखं मे पातु गोविन्दः, शिरो गरुडवाहनः, मां शेषशायी सर्वेभ्यो व्याधिभ्यो भक्तवत्सलः, पिशाचाग्निजलेभ्यो माम् आपद्भ्यो पातु वामनः, सर्वेभ्यो दुरितेभ्यश्च पातु मां पुरुषोत्तमः। इदं श्रीविष्णुकवचं सर्वमङ्गलदायकं, सर्वरोगप्रशमनं, सर्वशत्रुविनाशनम्। अथ श्री लघु विष्णु सहस्रनाम स्तोत्र। अलम नाम सहस्रेण केशवोऽर्जुनमब्रवीत्, शृणु मे पार्थ नामानि यश्चतुष्यामि सर्वदा। केशवः पुण्डरीकाक्षः स्वयंभूर्मधुसूदनः, दामोदरो हृषीकेशः पद्मनाभो जनार्दनः, विश्वक्सेनो वासुदेवो हरिर्नारायणस्तथा, अनन्तश्च प्रबोधश्च सत्यः कृष्णः सुरोत्तमः, आदिकर्ता वराहश्च वैकुण्ठो विष्णुरच्युतः, श्रीधरः श्रीपतिः श्रीमान् पक्षिराजध्वजस्तथा। एतानि मम नामानि विद्यार्थी ब्राह्मणः पठेत्, क्षत्रियो विजयस्यार्थे, वैश्यो धनसमृद्धये, नाग्निराजभयं तस्य न चोरात्पन्नगाद्भयं, राक्षसेभ्यो भयं नास्ति व्याधिभिर्नैव पीड्यते। इदं नाम सहस्रं तु केशवेनोद्धृतं स्तवम्, उद्धृत्य चार्जुने दत्तं युद्धे शत्रुविनाशनम्। अथ श्री पुत्रप्राप्तिकरं श्रीमहालक्ष्मी स्तोत्रम्। अनाद्यनन्तरूपां त्वां जननीं सर्वदेहिनां, श्रीविष्णुरूपिणीं वन्दे महालक्ष्मीं परमेश्वरीं, नामजात्यादिरूपेण स्थितां त्वां परमेश्वरीं, श्रीविष्णुरूपिणीं वन्दे महालक्ष्मीं परमेश्वरीं, व्यक्ताव्यक्तस्वरूपेण कृष्णं व्याप्य व्यवस्थितां, श्रीविष्णुरूपिणीं वन्दे महालक्ष्मीं परमेश्वरीं, भक्तानन्दप्रदां पूर्णां पूर्णकामकरीं परां, श्रीविष्णुरूपिणीं वन्दे महालक्ष्मीं परमेश्वरीं, अन्तर्याम्यात्मना विश्वम् आपूर्य हृदि संस्थितां, श्रीविष्णुरूपिणीं वन्दे महालक्ष्मीं परमेश्वरीं, सर्पदैत्यविनाशार्थं लक्ष्मीरूपां व्यवस्थितां, श्रीविष्णुरूपिणीं वन्दे महालक्ष्मीं परमेश्वरीं, भुक्तिं मुक्तिं च या दातुं संस्थितां करवीरके, श्रीविष्णुरूपिणीं वन्दे महालक्ष्मीं परमेश्वरीं, सर्वाभयप्रदां देवीं सर्वसंशयनाशिनीं, श्रीविष्णुरूपिणीं वन्दे महालक्ष्मीं परमेश्वरीं। श्री आदित्य श्रीविष्णु श्रीमहालक्ष्म्यार्पणमस्तु। अथ श्री आदित्य हृदय स्तोत्र। ततो युद्धपरिश्रान्तं समरे चिन्तया स्थितं, रावणं चाग्रतो दृष्ट्वा युद्धाय समुपस्थितं, दैवतैश्च समागम्य द्रष्टुमभ्यागतो रणम्, उपगम्याब्रवीद् रामम् अगस्त्यो भगवान् ऋषिः, राम राम महाबाहो शृणु गुह्यं सनातनं, येन सर्वा नरीन् वत्स समरे विजयिष्यसि, आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशनं, जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवं, सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं, चिन्ताशोकप्रशमनम् आयुर्वर्धनमुत्तमं,
रश्मिमन्तं समुद्यन्तं देवासुरनमस्कृतं पूजयस्व विवस्वन्तं भास्करं भुवनेश्वरं सर्वदेवात्मको ह्येष तेजस्वी रश्मिभावनः एष देवासुरगणान् लोकान् पाति गभस्तिभिः एष ब्रह्मा च विष्णुश्च शिवः स्कन्दः प्रजापतिः महेन्द्रो धनदः कालो यमः सोमो ह्यपाम्पतिः पितरो वशवः साध्या ह्यश्विनौ मरुतो मनुः वायुर्वहनिः प्रजाप्राणो ऋतुकर्ता प्रभाकरः आदित्यः सविता सूर्यः खगः पूषा गभस्तिमान् सुवर्णसदृशो भानुर्हिरण्यरेता दिवाकरः हरिदस्वः सहस्रार्चिः सप्तसप्तिर्मरीचिमान् तिमिरोन्मथनः शम्भुस्त्वष्टा मार्तण्ड अंशुमान् हिरण्यगर्भः शिशिरस्तपनो भास्करो रविः अग्निगर्भोदितिः पुत्रः शङ्खः शिशिरनाशनः व्योमनाथस्तमोभेदी ऋगयजुः सामपारगः घनवृष्टिरपां मित्रो विन्ध्यवीथीप्लवङ्गमः आतपी मण्डली मृत्युः पिङ्गलः सर्वतापनः कविर्विश्वो महातेजः रक्तः सर्वभवोद्भवः नक्षत्रग्रहताराणामधिपो विश्वभावनः तेजसामपि तेजस्वी द्वादशात्मन्नमोऽस्तु ते नमः पूर्वाय गिरये पश्चिमायाद्रये नमः ज्योतिर्गणानां पतये दिनाधिपतये नमः जयाय जयभद्राय हर्यश्वाय नमो नमः नमो नमः सहस्रांशु आदित्याय नमो नमः नम उग्राय वीराय सारंगाय नमो नमः नमः पद्मप्रबोधाय मार्तण्डाय नमो नमः ब्रह्मेशानाच्युतेशाय सूर्यायादित्यवर्चसे भास्वते सर्वभक्षाय रौद्राय वपुषे नमः तमोघ्नाय हिमघ्नाय शत्रुघ्नायामितात्मने कृतघ्नघ्नाय देवाय ज्योतिषां पतये नमः तप्तचामीकराभाय वहनये विश्वकर्मणे नमस्तमोभिनिघ्नाय रुचये लोकसाक्षिणे नाशयत्येष वैभूतं तदेव सृजति प्रभुः पायत्येष तपत्येष वर्षत्येष गभस्तिभिः एष सुप्तेषु जागर्ति भूतेषु परिनिष्ठितः एष एवाग्निहोत्रं च फलं चैवाग्निहोत्रिणां वेदाश्च क्रतवश्चैव क्रतूनां फलमेव च यानि कृत्यानि लोकेषु सर्व एष रविः प्रभुः एनमापत्सु कृच्छ्रेषु कान्तारेषु भयेषु च कीर्तयन् पुरुषः कश्चिन् नावसीदति राघव पूजयस्वैनमेकाग्रो देवदेवं जगत्पतिम् एतत्त्रिगुणितं जप्त्वा युद्धेषु विजयिष्यसि अस्मिन् क्षणे महाबाहो रावणं त्वं वधिष्यसि एवमुक्त्वा तदागस्त्यो जगाम च यथागतम् एतच्छ्रुत्वा महातेजा नष्टशोको भवत्तदा धारयामास सुप्रीतो राघवः प्रयतात्मवान् आदित्यं प्रेक्ष्य जप्त्वा तु परं हर्षमवाप्तवान् त्रिराचम्य शुचिरभूत्वा धनुरादाय वीर्यवान् रावणं प्रेक्ष्य हृष्टात्मा युद्धाय समुपागमत् सर्वयत्नेन महता वधे तस्य धृतोऽभवत् अथ रविरवदन्निरीक्ष्य रामं मुदितमनः परमं प्रहृष्यमाणः निशिचरपति संशयं विदित्वा सुरगणमध्यगतो वचस्त्वरेति अथ श्री संतान गोपाल मूलमन्त्रः ओं श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं ओं देवकी सुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः अथ श्री बालकृष्ण मंगल स्तोत्र मंगलं बालकृष्णाय दिव्यलीलाय मंगलं मंगलं नीलवर्णाय मातृमान्याय मंगलं मंगलं रुक्मिणीशाय जगदीशाय मंगलं मंगलं यदुनाथाय दीननाथाय मंगलं मंगलं देवदेवाय वासुदेवाय मंगलं मंगलं नंदपुत्राय सदानंदाय मंगलं मंगलं पूतनाहन्त्रे लीलामर्त्याय मंगलं मंगलं शकटच्छेत्रे पद्मपादाय मंगलं मंगलं वत्सपालाय विश्वपालाय मंगलं मंगलं योगिमृग्याय गोपमित्राय मंगलं मंगलं बालगोपाय ब्रह्मविद्याय मंगलं
मङ्गलं कमलाभर्त्रे गोपीकान्ताय मङ्गलं मङ्गलं मातृबद्धाय जडघ्नायास्तु मङ्गलं मङ्गलं क्रीडते स्त्रीभिः कुन्दारूढाय मङ्गलं मङ्गलं द्विषते क्रूरान् प्रियाक्रूराय मङ्गलं मङ्गलं वल्लवी भर्त्रे कंसघ्नायास्तु मङ्गलं मङ्गलं प्रीतभक्ताय विद्यावासाय मङ्गलं मङ्गलं मागधजिते द्वारकेशाय मङ्गलं मङ्गलं पार्थसुहृदे जितदैत्याय मङ्गलं मङ्गलं रुक्मिणीजाने रुक्मिणीशाय मङ्गलं मङ्गलं नैकरूपाय नरदैत्याय मङ्गलं पुत्रिणे नित्यरूपाय ब्रह्माचार्याय मङ्गलं मङ्गलं द्रौपदीद्याय मानदायास्तु मङ्गलं मङ्गलं प्रियभक्ताय भक्तपालाय मङ्गलं मङ्गलं दिशते कामान् विप्रप्रार्थ्याय मङ्गलं मङ्गलं शिष्टपालाय भारघ्नायास्तु मङ्गलं मङ्गलं मायिनेमाय सारथ्यायास्तु मङ्गलं मङ्गलं पूर्णरूपाय गीताचार्याय मङ्गलं मङ्गलं विश्वरूपाय योगिध्येयाय मङ्गलं मङ्गलं विश्वगुरवे कृपावासाय मङ्गलं मङ्गलं ज्ञानरूपाय सर्वाभिज्ञाय मङ्गलं मङ्गलं सर्वशक्ताय महासत्त्वाय मङ्गलं मङ्गलं दिव्यवीर्याय माहेश्वर्याय मङ्गलं मङ्गलं तेच्युताय सत्कुलत्राणाय मङ्गलम्। अथ श्री विष्णुकवच स्तोत्र। ध्यानम्। शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं। विष्णवे नमः। कवच। ॐ पूर्वतो मां हरिः पातु पश्चाच्चक्री च दक्षिणे कृष्ण उत्तरतः पातु श्रीशो विष्णुश्च सर्वतः ऊर्ध्वमानन्दकृत् पातु अधस्ताच्छारङ्गभृत् सदा पादौ पातु सरोजाङ्घ्रि जङ्घे पातु जनार्दनः जानुनी मे जगन्नाथ ऊरू पातु त्रिविक्रमः गुह्यं पातु हृषीकेशः पृष्ठं पातु ममाव्ययः पातु नाभिं ममानन्तः कुक्षिं राक्षसमर्दनः दामोदरो मे हृदयं वक्षः पातु नृकेसरी करौ मे कालियारातिः भुजौ भक्तार्तिभञ्जनः कण्ठं कालाम्बुदश्यामः स्कन्धौ मे कंसमर्दनः नारायणोऽव्यान्नासां मे कर्णौ केशिप्रभञ्जनः कपोले पातु वैकुण्ठो जिह्वां पातु दयानिधिः आस्यं दशास्य हन्ताभ्यान् नेत्रे मे हरिलोचनः भ्रुवौ मे पातु भूमिषु ललाटं मे सदाच्युतः मुखं मे पातु गोविन्दः शिरो गरुडवाहनः मां शेषशायी सर्वेभ्यो व्याधिभ्यो भक्तवत्सलः पिशाचाग्निजलेभ्यो माम् आपद्भ्यो पातु वामनः सर्वेभ्यो दुरितेभ्यश्च पातु मां पुरुषोत्तमः। इदं श्रीविष्णुकवचं सर्वमङ्गलदायकं सर्वरोगप्रशमनं सर्वशत्रुविनाशनम्। अथ श्री लघु विष्णु सहस्रनाम स्तोत्र। अलम नाम सहस्रेण केशवोऽर्जुनमब्रवीत् शृणु मे पार्थनामानि यश्चतुष्यामि सर्वदा केशवः पुण्डरीकाक्षः स्वयंभूर्मधुसूदनः दामोदरो हृषीकेशः पद्मनाभो जनार्दनः विश्वक्सेनो वासुदेवो हरिर्नारायणस्तथा अनन्तश्च प्रबोधश्च सत्यः कृष्णः सुरोत्तमः आदिकर्ता वराहश्च वैकुण्ठो विष्णुरच्युतः श्रीधरः श्रीपतिः श्रीमान् पक्षिराजध्वजस्तथा एतानि मम नामानि विद्यार्थी ब्राह्मणः पठेत् क्षत्रियो विजयस्यार्थे वैश्यो धनसमृद्धये नाग्निराजभयं तस्य न चोरात्पन्नगाद्भयं राक्षसेभ्यो भयं नास्ति व्याधिभिर्नैव पीड्यते। इदं नाम सहस्रं तु केशवेनोद्धृतं स्तवम् उद्धृत्य चार्जुने दत्तं युद्धे शत्रुविनाशनम्। अथ श्री पुत्रप्राप्तिकरं श्रीमहालक्ष्मी स्तोत्र। अनाद्यनन्तरूपां त्वां जननीं सर्वदेहिनां श्रीविष्णुरूपिणीं वन्दे
महालक्ष्मीं परमेश्वरीं नामजात्यादिरूपेण स्थितां त्वां परमेश्वरीं श्रीविष्णुरूपिणीं वन्दे महालक्ष्मीं परमेश्वरीं व्यक्ताव्यक्तस्वरूपेण कृष्णं व्याप्य व्यवस्थितां श्रीविष्णुरूपिणीं वन्दे महालक्ष्मीं परमेश्वरीं भक्तानन्दप्रदां पूर्णां पूर्णकामकरीं परां श्रीविष्णुरूपिणीं वन्दे महालक्ष्मीं परमेश्वरीं अन्तर्याम्यात्मना विश्वम् आपूर्य हृदि संस्थितां श्रीविष्णुरूपिणीं वन्दे महालक्ष्मीं परमेश्वरीं सर्पदैत्यविनाशार्थं लक्ष्मीरूपां व्यवस्थितां श्रीविष्णुरूपिणीं वन्दे महालक्ष्मीं परमेश्वरीं भुक्तिं मुक्तिं च या दातुं संस्थितां करवीरके श्रीविष्णुरूपिणीं वन्दे महालक्ष्मीं परमेश्वरीं सर्वाभयप्रदां देवीं सर्वसंशयनाशिनीं श्रीविष्णुरूपिणीं वन्दे महालक्ष्मीं परमेश्वरीं श्री आदित्य श्रीविष्णु श्रीमहालक्ष्म्यार्पणमस्तु। अथ श्री आदित्य हृदय स्तोत्र। ततो युद्धपरिश्रान्तं समरे चिन्तया स्थितं रावणं चाग्रतो दृष्ट्वा युद्धाय समुपस्थितं दैवतैश्च समागम्य द्रष्टुमभ्यागतो रणम् उपगम्याब्रवीद् रामम् अगस्त्यो भगवान् ऋषिः राम राम महाबाहो शृणु गुह्यं सनातनं येन सर्वा नरीन् वत्स समरे विजयिष्यसि आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशनं जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवं सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनम् आयुर्वर्धनमुत्तमं रश्मिमन्तं समुद्यन्तं देवासुरनमस्कृतं पूजयस्व विवस्वन्तं भास्करं भुवनेश्वरं सर्वदेवात्मको ह्येष तेजस्वी रश्मिभावनः एष देवासुरगणान् लोकान् पाति गभस्तिभिः एष ब्रह्मा च विष्णुश्च शिवः स्कन्दः प्रजापतिः महेन्द्रो धनदः कालो यमः सोमो ह्यपाम्पतिः पितरो वशवः साध्या ह्यश्विनौ मरुतो मनुः वायुर्वहनिः प्रजाप्राणो ऋतुकर्ता प्रभाकरः आदित्यः सविता सूर्यः खगः पूषा गभस्तिमान् सुवर्णसदृशो भानुर्हिरण्यरेता दिवाकरः हरिदस्वः सहस्रार्चिः सप्तसप्तिर्मरीचिमान् तिमिरोन्मथनः शम्भुस्त्वष्टा मार्तण्ड अंशुमान् हिरण्यगर्भः शिशिरस्तपनो भास्करो रविः अग्निगर्भोदितेः पुत्रः शङ्खः शिशिरनाशनः व्योमनाथस्तमो भेदी ऋगयजुः घनवृष्टिरपां मित्रो विन्ध्यवीथिप्लवङ्गमः आतपी मण्डली मृत्युः पिङ्गलः सर्वतापनः कविर्विश्वो महातेजः रक्तः सर्वभवोद्भवः नक्षत्रग्रहताराणामधिपो विश्वभावनः तेजसामपि तेजस्वी द्वादशात्मन्नमोऽस्तु ते नमः पूर्वाय गिरये पश्चिमायाद्रये नमः ज्योतिर्गणानां पतये दिनाधिपतये नमः जयाय जयभद्राय हर्यश्वाय नमो नमः नमो नमः सहस्रांशु आदित्याय नमो नमः नम उग्राय वीराय सारंगाय नमो नमः नमः पद्मप्रबोधाय मार्तण्डाय नमो नमः ब्रह्मेशानाच्युतेशाय सूर्यायादित्यवर्चसे भास्वते सर्वभक्षाय रौद्राय वपुषे नमः तमोघ्नाय हिमघ्नाय शत्रुघ्नायामितात्मने कृतघ्नघ्नाय देवाय ज्योतिषां पतये नमः तप्तचामीकराभाय वहनये विश्वकर्मणे नमस्तमोभिनिघ्नाय रुचये लोकसाक्षिणे नाशयत्येष वैभूतं तदेव सृजति प्रभुः पायत्येष तपत्येष वर्षत्येष गभस्तिभिः एष सुप्तेषु जागर्ति भूतेषु परिनिष्ठितः एष एवाग्निहोत्रं च फलं चैवाग्निहोत्रिणां वेदाश्च क्रतवश्चैव क्रतूनां फलमेव च यानि कृत्यानि लोकेषु सर्व एष रविः प्रभुः एनमापत्सु कृच्छ्रेषु कान्तारेषु भयेषु च कीर्तयन् पुरुषः कश्चिन् नावसीदति राघव पूजयस्वैनमेकाग्रो
देवदेवं जगत्पतिम् एतत्त्रिगुणितं जप्त्वा युद्धेषु विजयिष्यसि अस्मिन् क्षणे महाबाहो रावणं त्वं वधिष्यसि। एवमुक्त्वा तदागस्त्यो जगाम च यथागतम् एतत् श्रुत्वा महातेजा नष्टशोको भवत्तदा। धारयामास सुप्रीतो राघवः प्रयतात्मवान् आदित्यं प्रेक्ष्य जप्त्वा तु परं हर्षमवाप्तवान्। त्रिराचम्य शुचिर्भूत्वा धनुरादाय वीर्यवान् रावणं प्रेक्ष्य हृष्टात्मा युद्धाय समुपागमत्। सर्वयत्नेन महता वधे तस्य धृतोऽभवत्। अथ रविरवदन्निरीक्ष्य रामं मुदितमनः परमं प्रहृष्यमाणः निशिचरपति संशयं विदित्वा सुरगणमध्यगतो वचस्त्वरेति। अथ श्री संतान गोपाल मूलमन्त्रः ओं श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं ओं देवकी सुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः। अथ श्री बालकृष्ण मंगल स्तोत्र। मंगलं बालकृष्णाय दिव्यलीलाय मंगलम् मंगलं नीलवर्णाय मातृमान्याय मंगलम् मंगलं रुक्मिणीशाय जगदीशाय मंगलम् मंगलं यदुनाथाय दीननाथाय मंगलम् मंगलं देवदेवाय वासुदेवाय मंगलम् मंगलं नन्दपुत्राय सदानन्दाय मंगलम् मंगलं पूतनाहन्त्रे लीलामर्त्याय मंगलम् मंगलं शकटच्छेत्रे पद्मपादाय मंगलम् मंगलं वत्सपालाय विश्वपालाय मंगलम् मंगलं योगिमृग्याय गोपमित्राय मंगलम् मंगलं बालगोपाय ब्रह्मविद्याय मंगलम् मंगलं कमलाभर्त्रे गोपीकान्ताय मंगलम् मंगलं मातृबद्धाय जडघ्नायास्तु मंगलम् मंगलं क्रीडते स्त्रीभिः कुन्दारूढाय मंगलम् मंगलं द्विषते क्रूरान् प्रियाक्रूराय मंगलम् मंगलं वल्लवी भर्त्रे कंसघ्नायास्तु मंगलम् मंगलं प्रीतभक्ताय विद्यावासाय मंगलम् मंगलं मागधजिते द्वारकेशाय मंगलम् मंगलं पार्थसुहृदे जितदैत्याय मंगलम् मंगलं रुक्मिणीजाने रुक्मिणीशाय मंगलम् मंगलं नैकरूपाय नरदैत्याय मंगलम् पुत्रिणे नित्यरूपाय ब्रह्माचार्याय मंगलम् मंगलं द्रौपदीद्याय मानदायास्तु मंगलम् मंगलं प्रियभक्ताय भक्तपालाय मंगलम् मंगलं दिशते कामान् विप्रप्रार्थ्याय मंगलम् मंगलं शिष्टपालाय भारघ्नायास्तु मंगलम् मंगलं माइनेमाय सारथ्यायास्तु मंगलम् मंगलं पूर्णरूपाय गीताचार्याय मंगलम् मंगलं विश्वरूपाय योगिध्येयाय मंगलम् मंगलं विश्वगुरवे कृपावासाय मंगलम् मंगलं ज्ञानरूपाय सर्वाभिज्ञाय मंगलम् मंगलं सर्वशक्ताय महासत्त्वाय मंगलम् मंगलं दिव्यवीर्याय माहेश्वर्याय मंगलम् मंगलं तेच्युताय सत्कुलत्राणाय मंगलम्। अथ श्री विष्णुकवच स्तोत्र। ध्यानम् शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं। विष्णवे नमः। कवच ओं पूर्वतो मां हरिः पातु पश्चाच्चक्री च दक्षिणे कृष्ण उत्तरतः पातु श्रीशो विष्णुश्च सर्वतः ऊर्ध्वमानन्दकृत् पातु अधस्ताच्छारङ्गभृत् सदा पादौ पातु सरोजाङ्घ्रिः जङ्घे पातु जनार्दनः जानुनी मे जगन्नाथ ऊरू पातु त्रिविक्रमः गुह्यं पातु हृषीकेशः पृष्ठं पातु ममाव्ययः पातु नाभिं ममानन्तः कुक्षिं राक्षसमर्दनः दामोदरो मे हृदयं वक्षः पातु नृकेसरी करौ मे कालियारातिः भुजौ भक्तार्तिभञ्जनः कण्ठं कालाम्बुदश्यामः स्कन्धौ मे कंसमर्दनः
नारायणोऽव्यान्नासाम्ये कर्णौ केशिप्रभञ्जनः कपोले पातु वैकुण्ठो जिह्वां पातु दयानिधिः आस्यं दशास्य हन्ताभ्यान् नेत्रे मे हरिलोचनः भ्रुवौ मे पातु भूमीशो ललाटं मे सदाच्युतः मुखं मे पातु गोविन्दः शिरो गरुडवाहनः मां शेषशायी सर्वेभ्यो व्याधिभ्यो भक्तवत्सलः पिशाचाग्निजलेभ्यो माम् आपद्भ्यो पातु वामनः सर्वेभ्यो दुरितेभ्यश्च पातु मां पुरुषोत्तमः इदं श्रीविष्णुकवचं सर्वमङ्गलदायकं सर्वरोगप्रशमनं सर्वशत्रुविनाशनम्। अथ श्री लघु विष्णु सहस्रनाम स्तोत्र। अलम नाम सहस्रेण केशवोऽर्जुनमब्रवीत् शृणु मे पार्थ नामानि यश्चतुष्यामि सर्वदा केशवः पुण्डरीकाक्षः स्वयंभूर्मधुसूदनः दामोदरो हृषीकेशः पद्मनाभो जनार्दनः विश्वक्सेनो वासुदेवो हरिर्नारायणस्तथा अनन्तश्च प्रबोधश्च सत्यः कृष्णः सुरोत्तमः आदिकर्ता वराहश्च वैकुण्ठो विष्णुरच्युतः श्रीधरः श्रीपतिः श्रीमान् पक्षिराजध्वजस्तथा एतानि मम नामानि विद्यार्थी ब्राह्मणः पठेत् क्षत्रियो विजयस्यार्थे वैश्यो धनसमृद्धये नाग्निराजभयं तस्य न चोरात्पन्नगाद्भयं राक्षसेभ्यो भयं नास्ति व्याधिभिर्नैव पीड्यते इदं नाम सहस्रं तु केशवेनोद्धृतं स्तवम् उद्धृत्य चार्जुने दत्तं युद्धे शत्रुविनाशनम्। अथ श्री पुत्रप्राप्तिकरं श्रीमहालक्ष्मी स्तोत्रम्। अनाद्यनन्तरूपां त्वां जननीं सर्वदेहिनां श्रीविष्णुरूपिणीं वन्दे महालक्ष्मीं परमेश्वरीं नामजात्यादिरूपेण स्थितां त्वां परमेश्वरीं श्रीविष्णुरूपिणीं वन्दे महालक्ष्मीं परमेश्वरीं व्यक्ताव्यक्तस्वरूपेण कृष्णं व्याप्य व्यवस्थितां श्रीविष्णुरूपिणीं वन्दे महालक्ष्मीं परमेश्वरीं भक्तानन्दप्रदां पूर्णां पूर्णकामकरीं परां श्रीविष्णुरूपिणीं वन्दे महालक्ष्मीं परमेश्वरीं अन्तर्याम्यात्मना विश्वम् आपूर्य हृदि संस्थितां श्रीविष्णुरूपिणीं वन्दे महालक्ष्मीं परमेश्वरीं सर्पदैत्यविनाशार्थं लक्ष्मीरूपां व्यवस्थितां श्रीविष्णुरूपिणीं वन्दे महालक्ष्मीं परमेश्वरीं भुक्तिं मुक्तिं च या दातुं संस्थितां करवीरके श्रीविष्णुरूपिणीं वन्दे महालक्ष्मीं परमेश्वरीं सर्वाभयप्रदां देवीं सर्वसंशयनाशिनीं श्रीविष्णुरूपिणीं वन्दे महालक्ष्मीं परमेश्वरीं श्री आदित्य श्रीविष्णु श्रीमहालक्ष्म्यार्पणमस्तु। अथ श्री आदित्य हृदय स्तोत्र। ततो युद्ध परिश्रान्तं समरे चिन्तया स्थितं रावणं चाग्रतो दृष्ट्वा युद्धाय समुपस्थितं दैवतैश्च समागम्य द्रष्टुमभ्यागतो रणम् उपगम्याब्रवीद् रामम् अगस्त्यो भगवान् ऋषिः राम राम महाबाहो शृणु गुह्यं सनातनं येन सर्वा नरीन् वत्स समरे विजयिष्यसि आदित्य हृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशनं जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवं सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनम् आयुर्वर्धनमुत्तमं रश्मिमन्तं समुद्यन्तं देवासुरनमस्कृतं पूजयस्व विवस्वन्तं भास्करं भुवनेश्वरं सर्वदेवात्मको ह्येष तेजस्वी रश्मिभावनः एष देवासुरगणान् लोकान् पाति गभस्तिभिः एष ब्रह्मा च विष्णुश्च शिवः स्कन्दः प्रजापतिः महेन्द्रो धनदः कालो यमः सोमो ह्यपाम्पतिः पितरो वशवः साध्या ह्यश्विनौ मरुतो मनुः वायुर्वहनिः प्रजाप्राणो ऋतुकर्ता प्रभाकरः आदित्यः सविता सूर्यः खगः पूषा गभस्तिमान् सुवर्णसदृशो भानुर्हिरण्यरेता दिवाकरः हरिदस्वः सहस्रार्चिः सप्तसप्तिर्मरीचिमान् तिमिरोन्मथनः शम्भुस्त्वष्टा मार्तण्ड अंशुमान् हिरण्यगर्भः शिशिरस्
तपनो भास्करो रविः अग्निगर्भोदितिः पुत्रः शङ्खः शिशिरनाशनः व्योमनाथस्तमो भेदी ऋगयजुः सामपारगः घनवृष्टिरपां मित्रो विन्ध्यवीथीप्लवङ्गमः आतपी मण्डली मृत्युः पिङ्गलः सर्वतापनः कविर्विश्वो महातेजः रक्तः सर्वभवोद्भवः नक्षत्रग्रहताराणामधिपो विश्वभावनः तेजसामपि तेजस्वी द्वादशात्मन्नमोऽस्तु ते नमः पूर्वाय गिरये पश्चिमायाद्रये नमः ज्योतिर्गणानां पतये दिनाधिपतये नमः जयाय जयभद्राय हर्यश्वाय नमो नमः नमो नमः सहस्रांशु आदित्याय नमो नमः नम उग्राय वीराय सारंगाय नमो नमः नमः पद्मप्रबोधाय मार्तण्डाय नमो नमः ब्रह्मेशानाच्युतेशाय सूर्यायादित्यवर्चसे भास्वते सर्वभक्षाय रौद्राय वपुषे नमः तमोघ्नाय हिमघ्नाय शत्रुघ्नायामितात्मने कृतघ्नघ्नाय देवाय ज्योतिषां पतये नमः तप्तचामीकराभाय वहनये विश्वकर्मणे नमस्तमोभिनिघ्नाय रुचये लोकसाक्षिणे नाशयत्येष वैभूतं तदेव सृजति प्रभुः पायत्येष तपत्येष वर्षत्येष गभस्तिभिः एष सुप्तेषु जागर्ति भूतेषु परिनिष्ठितः एष एवाग्निहोत्रं च फलं चैवाग्निहोत्रिणां वेदाश्च क्रतवश्चैव क्रतूनां फलमेव च यानि कृत्यानि लोकेषु सर्व एष रविः प्रभुः एनमापत्सु कृच्छ्रेषु कान्तारेषु भयेषु च कीर्तयन् पुरुषः कश्चिन् नावसीदति राघव पूजयस्वैनमेकाग्रो देवदेवं जगत्पतिम् एतत्त्रिगुणितं जप्त्वा युद्धेषु विजयिष्यसि अस्मिन् क्षणे महाबाहो रावणं त्वं वधिष्यसि एवमुक्त्वा तदागस्त्यो जगाम च यथागतम् एतच्छ्रुत्वा महातेजा नष्टशोको भवत्तदा धारयामास सुप्रीतो राघवः प्रयतात्मवान् आदित्यं प्रेक्ष्य जप्त्वा तु परं हर्षमवाप्तवान् त्रिराचम्य शुचिर्भूत्वा धनुरादाय वीर्यवान् रावणं प्रेक्ष्य हृष्टात्मा युद्धाय समुपागमत् सर्वयत्नेन महता वधे तस्य धृतोऽभवत् अथ रविरवदन्निरीक्ष्य रामं मुदितमनः परमं प्रहृष्यमाणः निशिचरपति संशयं विदित्वा सुरगणमध्यगतो वचस्त्वरेति अथ श्री संतान गोपाल मूलमन्त्रः ओं श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं ओं देवकी सुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः अथ श्री बालकृष्ण मंगल स्तोत्र मंगलम बालकृष्णाय दिव्यलीलाय मंगलम मंगलम नीलवर्णाय मातृमान्याय मंगलम मंगलम रुक्मिणीशाय जगदीशाय मंगलम मंगलम यदुनाथाय दीननाथाय मंगलम मंगलम देवदेवाय वासुदेवाय मंगलम मंगलम नंदपुत्राय सदानंदाय मंगलम मंगलम पूतनाहंत्रे लीलामर्त्याय मंगलम मंगलम शकटच्छेत्रे पद्मपादाय मंगलम मंगलम वत्सपालाय विश्वपालाय मंगलम मंगलम योगिमृग्याय गोपमित्राय मंगलम मंगलम बालगोपाय ब्रह्मविद्याय मंगलम मंगलम कमलाभर्त्रे गोपीकान्ताय मंगलम मंगलम मातृबद्धाय जडघ्नायास्तु मंगलम मंगलम क्रीडते स्त्रीभिः कुन्दारूढाय मंगलम मंगलम द्विषते क्रूरान् प्रियाक्रूराय मंगलम मंगलम वल्लवी भर्त्रे कंसघ्नायास्तु मंगलम मंगलम प्रीतभक्ताय विद्यावासाय मंगलम मंगलम मां गधजिते द्वारकेशाय मंगलम मंगलम पार्थसुहृदे जितदैत्याय मंगलम मंगलम रुक्मिणी जाने रुक्मिणीशाय मंगलम मंगलम नैकरूपाय नरदैत्याय मंगलम पुत्रिणे नित्यरूपाय ब्रह्माचार्याय मंगलम मंगलम द्रौपदीद्याय मानदायास्तु मंगलम
मङ्गलं प्रियभक्ताय भक्तपालाय मङ्गलं मङ्गलं दिशते कामान् विप्रप्रार्थ्याय मङ्गलं मङ्गलं शिष्टपालाय भारघ्नायास्तु मङ्गलं मङ्गलं मायिनेमाय सारथ्यायास्तु मङ्गलं मङ्गलं पूर्णरूपाय गीताचार्याय मङ्गलं मङ्गलं विश्वरूपाय योगिध्येयाय मङ्गलं मङ्गलं विश्वगुरवे कृपावासाय मङ्गलं मङ्गलं ज्ञानरूपाय सर्वाभिज्ञाय मङ्गलं मङ्गलं सर्वशक्ताय महासत्त्वाय मङ्गलं मङ्गलं दिव्यवीर्याय माहेश्वर्याय मङ्गलं मङ्गलं तेच्युताय सत्कुलत्राणाय मङ्गलम्। अथ श्री विष्णुकवच स्तोत्र। ध्यानम्। शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं। विष्णवे नमः। कवच। ॐ पूर्वतो मां हरिः पातु पश्चाच्चक्री च दक्षिणे कृष्ण उत्तरतः पातु श्रीशो विष्णुश्च सर्वतः ऊर्ध्वमानन्दकृत् पातु अधस्ताच्छारङ्गभृत् सदा पादौ पातु सरोजाङ्घ्रि जङ्घे पातु जनार्दनः जानुनी मे जगन्नाथ ऊरू पातु त्रिविक्रमः गुह्यं पातु हृषीकेशः पृष्ठं पातु ममाव्ययः पातु नाभिं ममानन्तः कुक्षिं राक्षसमर्दनः दामोदरो मे हृदयं वक्षः पातु नृकेसरी करौ मे कालियारातिः भुजौ भक्तार्तिभञ्जनः कण्ठं कालाम्बुदश्यामः स्कन्धौ मे कंसमर्दनः नारायणोऽव्यान्नासां मे कर्णौ केशिप्रभञ्जनः कपोले पातु वैकुण्ठो जिह्वां पातु दयानिधिः आस्यं दशास्य हन्ताभ्यान् नेत्रे मे हरिलोचनः भ्रुवौ मे पातु भूमिषु ललाटं मे सदाच्युतः मुखं मे पातु गोविन्दः शिरो गरुडवाहनः मां शेषशायी सर्वेभ्यो व्याधिभ्यो भक्तवत्सलः पिशाचाग्निजलेभ्यो माम् आपद्भ्यो पातु वामनः सर्वेभ्यो दुरितेभ्यश्च पातु मां पुरुषोत्तमः। इदं श्रीविष्णुकवचं सर्वमङ्गलदायकं सर्वरोगप्रशमनं सर्वशत्रुविनाशनम्। अथ श्री लघु विष्णु सहस्रनाम स्तोत्र। अलम नाम सहस्रेण केशवोऽर्जुनमब्रवीत् शृणु मे पार्थ नामानि यश्चतुष्यामि सर्वदा केशवः पुण्डरीकाक्षः स्वयंभूर्मधुसूदनः दामोदरो हृषीकेशः पद्मनाभो जनार्दनः विश्वक्सेनो वासुदेवो हरिर्नारायणस्तथा अनन्तश्च प्रबोधश्च सत्यः कृष्णः सुरोत्तमः आदिकर्ता वराहश्च वैकुण्ठो विष्णुरच्युतः श्रीधरः श्रीपतिः श्रीमान् पक्षिराजध्वजस्तथा एतानि मम नामानि विद्यार्थी ब्राह्मणः पठेत् क्षत्रियो विजयस्यार्थे वैश्यो धनसमृद्धये नाग्निराजभयं तस्य न चोरात्पन्नगाद्भयं राक्षसेभ्यो भयं नास्ति व्याधिभिर्नैव पीड्यते। इदं नाम सहस्रं तु केशवेनोद्धृतं स्तवम् उद्धृत्य चार्जुने दत्तं युद्धे शत्रुविनाशनम्। अथ श्री पुत्रप्राप्तिकरं श्रीमहालक्ष्मी स्तोत्र। अनाद्यनन्तरूपां त्वां जननीं सर्वदेहिनां श्रीविष्णुरूपिणीं वन्दे महालक्ष्मीं परमेश्वरीं नामजात्यादिरूपेण स्थितां त्वां परमेश्वरीं श्रीविष्णुरूपिणीं वन्दे महालक्ष्मीं परमेश्वरीं व्यक्ताव्यक्तस्वरूपेण कृष्णं व्याप्य व्यवस्थितां श्रीविष्णुरूपिणीं वन्दे महालक्ष्मीं परमेश्वरीं भक्तानन्दप्रदां पूर्णां पूर्णकामकरीं परां श्रीविष्णुरूपिणीं वन्दे महालक्ष्मीं परमेश्वरीं अन्तर्याम्यात्मना विश्वम् आपूर्य हृदि संस्थितां श्रीविष्णुरूपिणीं वन्दे महालक्ष्मीं परमेश्वरीं सर्पदैत्यविनाशार्थं लक्ष्मीरूपां व्यवस्थितां श्रीविष्णुरूपिणीं वन्दे महालक्ष्मीं परमेश्वरीं भुक्तिं मुक्तिं च या दातुं
संस्थितां करवीरके श्रीविष्णुरूपिणीं वन्दे महालक्ष्मीं परमेश्वरीं सर्वाभयप्रदां देवीं सर्वसंशयनाशिनीं श्रीविष्णुरूपिणीं वन्दे महालक्ष्मीं परमेश्वरीं श्री आदित्य श्री विष्णु श्री महालक्ष्म्यार्पणमस्तु। अथ श्री आदित्य हृदय स्तोत्र। ततो युद्ध परिश्रान्तं समरे चिन्तया स्थितं रावणं चाग्रतो दृष्ट्वा युद्धाय समुपस्थितं दैवतैश्च समागम्य द्रष्टुमभ्यागतो रणम् उपगम्याब्रवीद् रामम् अगस्त्यो भगवान् ऋषिः राम राम महाबाहो शृणु गुह्यं सनातनं येन सर्वा नरीन् वत्स समरे विजयिष्यसि आदित्य हृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशनं जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवं सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनम् आयुर्वर्धनमुत्तमं रश्मिमन्तं समुद्यन्तं देवासुरनमस्कृतं पूजयस्व विवस्वन्तं भास्करं भुवनेश्वरं सर्वदेवात्मको ह्येष तेजस्वी रश्मिभावनः एष देवासुरगणान् लोकान् पाति गभस्तिभिः एष ब्रह्मा च विष्णुश्च शिवः स्कन्दः प्रजापतिः महेन्द्रो धनदः कालो यमः सोमो ह्यः पाम्पतिः पितरो वशवः साध्या ह्यश्विनौ मरुतो मनुः वायुर्वहनिः प्रजाप्राणो ऋतुकर्ता प्रभाकरः आदित्यः सविता सूर्यः खगः पूषा गभस्तिमान् सुवर्णसदृशो भानुर्हिरण्यरेता दिवाकरः हरिदस्वः सहस्रार्चिः सप्तसप्तिर्मरीचिमान् तिमिरोन्मथनः शम्भुस्त्वष्टा मार्तण्ड अंशुमान् हिरण्यगर्भः शिशिरस्तपनो भास्करो रविः अग्निगर्भोदितेः पुत्रः शङ्खः शिशिरनाशनः व्योमनाथस्तमो भेदी ऋगयजुः-सामपारगः घनवृष्टिरपां मित्रो विन्ध्यवीथिप्लवङ्गमः आतपी मण्डली मृत्युः पिङ्गलः सर्वतापनः कविर्विश्वो महातेजः रक्तः सर्वभवोद्भवः नक्षत्रग्रहताराणामधिपो विश्वभावनः तेजसामपि तेजस्वी द्वादशात्मन्नमोऽस्तु ते नमः पूर्वाय गिरये पश्चिमायाद्रये नमः ज्योतिर्गणानां पतये दिनाधिपतये नमः जयाय जयभद्राय हर्यश्वाय नमो नमः नमो नमः सहस्रांशु आदित्याय नमो नमः नम उग्राय वीराय सारंगाय नमो नमः नमः पद्मप्रबोधाय मार्तण्डाय नमो नमः ब्रह्मेशानाच्युतेशाय सूर्यायादित्यवर्चसे भास्वते सर्वभक्षाय रौद्राय वपुषे नमः तमोघ्नाय हिमघ्नाय शत्रुघ्नायामितात्मने कृतघ्नघ्नाय देवाय ज्योतिषां पतये नमः तप्तचामीकराभाय वहनये विश्वकर्मणे नमस्तमोभिनिघ्नाय रुचये लोकसाक्षिणे नाशयत्येष वैभूतं तदेव सृजति प्रभुः पायत्येष तपत्येष वर्षत्येष गभस्तिभिः एष सुप्तेषु जागर्ति भूतेषु परिनिष्ठितः एष एवाग्निहोत्रं च फलं चैवाग्निहोत्रिणां वेदाश्च क्रतवश्चैव क्रतूनां फलमेव च यानि कृत्यानि लोकेषु सर्व एष रविः प्रभुः एनमापत्सु कृच्छ्रेषु कान्तारेषु भयेषु च कीर्तयन् पुरुषः कश्चिन् नावसीदति राघव पूजयस्वैनमेकाग्रो देवदेवं जगत्पतिम् एतत्त्रिगुणितं जप्त्वा युद्धेषु विजयिष्यसि अस्मिन् क्षणे महाबाहो रावणं त्वं वधिष्यसि एवमुक्त्वा तदागस्त्यो जगाम च यथागतम् एतच्छ्रुत्वा महातेजा नष्टशोको भवत्तदा धारयामास सुप्रीतो राघवः प्रयतात्मवान् आदित्यं प्रेक्ष्य जप्त्वा तु परं हर्षमवाप्तवान् त्रिराचम्य शुचिर्भूत्वा धनुरादाय वीर्यवान् रावणं प्रेक्ष्य हृष्टात्मा युद्धाय समुपागमत् सर्वयत्नेन महता वधे तस्य धृतोऽभवत् अथ रविरवदन्निरीक्ष्य रामं मुदितमनः परमं प्रहृष्यमाणः
निशिचरपति संशयं विदित्वा सुरगणमध्यगतो वचस्त्वरेति। अथ श्री संतान गोपाल मूलमन्त्रः। ओं श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं ओं देवकी सुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः। अथ श्री बालकृष्ण मंगल स्तोत्र। मंगलम बालकृष्णाय दिव्यलीलाय मंगलम, मंगलम नीलवर्णाय मातृमान्याय मंगलम, मंगलम रुक्मिणीशाय जगदीशाय मंगलम, मंगलम यदुनाथाय दीननाथाय मंगलम, मंगलम देवदेवाय वासुदेवाय मंगलम, मंगलम नंदपुत्राय सदानंदाय मंगलम, मंगलम पूतनाहंत्रे लीलामर्त्याय मंगलम, मंगलम शकटच्छेत्रे पद्मपादाय मंगलम, मंगलम वत्सपालाय विश्वपालाय मंगलम, मंगलम योगिमृग्याय गोपमित्राय मंगलम, मंगलम बालगोपाय ब्रह्मविद्याय मंगलम, मंगलम कमलाभर्त्रे गोपीकांताय मंगलम, मंगलम मातृबद्धाय जडघ्नायास्तु मंगलम, मंगलम क्रीडते स्त्रीभिः कुन्दारूढाय मंगलम, मंगलम द्विषते क्रूरान् प्रियाक्रूराय मंगलम, मंगलम वल्लवी भर्त्रे कंसघ्नायास्तु मंगलम, मंगलम प्रीतभक्ताय विद्यावासाय मंगलम, मंगलम मां गधजिते द्वारकेशाय मंगलम, मंगलम पार्थसुहृदे जितदैत्याय मंगलम, मंगलम रुक्मिणी जाने रुक्मिणीशाय मंगलम, मंगलम नैकरूपाय नरदैत्याय मंगलम, पुत्रिणे नित्यरूपाय ब्रह्माचार्याय मंगलम, मंगलम द्रौपदीद्याय मानदायास्तु मंगलम, मंगलम प्रियभक्ताय भक्तपालाय मंगलम, मंगलम दिशते कामान् विप्रप्रार्थ्याय मंगलम, मंगलम शिष्टपालाय भारघ्नायास्तु मंगलम, मंगलम माइनेमाय सारथ्यायास्तु मंगलम, मंगलम पूर्णरूपाय गीताचार्याय मंगलम, मंगलम विश्वरूपाय योगिध्येयाय मंगलम, मंगलम विश्वगुरवे कृपावासाय मंगलम, मंगलम ज्ञानरूपाय सर्वाभिज्ञाय मंगलम, मंगलम सर्वशक्ताय महासत्वाय मंगलम, मंगलम दिव्यवीर्याय माहेश्वर्याय मंगलम, मंगलम तेच्युताय सत्कुलत्राणाय मंगलम। अथ श्री विष्णुकवच स्तोत्र। ध्यानम्। शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं। विष्णवे नमः। कवच। ओम पूर्वतो मां हरिः पातु पश्चाच्चक्री च दक्षिणे कृष्ण उत्तरतः पातु श्रीशो विष्णुश्च सर्वतः ऊर्ध्वमानन्दकृत् पातु अधस्ताच्छारङ्गभृत् सदा पादौ पातु सरोजाङ्घ्रि जङ्घे पातु जनार्दनः जानुनी मे जगन्नाथ ऊरू पातु त्रिविक्रमः गुह्यं पातु हृषीकेशः पृष्ठं पातु ममाव्ययः पातु नाभिं ममानन्तः कुक्षिं राक्षसमर्दनः दामोदरो मे हृदयं वक्षः पातु नृकेसरी करौ मे कालियारातिः भुजौ भक्तार्तिभञ्जनः कण्ठं कालाम्बुदश्यामः स्कन्धौ मे कंसमर्दनः नारायणोऽव्यान्नासां मे कर्णौ केशिप्रभञ्जनः कपोले पातु वैकुण्ठो जिह्वां पातु दयानिधिः आस्यं दशास्य हन्ताभ्यां नेत्रे मे हरिलोचनः भ्रुवौ मे पातु भूमिषु ललाटं मे सदाच्युतः मुखं मे पातु गोविन्दः शिरो गरुडवाहनः मां शेषशायी सर्वेभ्यो व्याधिभ्यो भक्तवत्सलः पिशाचाग्निजलेभ्यो माम् आपद्भ्यो पातु वामनः सर्वेभ्यो दुरितेभ्यश्च पातु मां पुरुषोत्तमः। इदं श्रीविष्णुकवचं सर्वमङ्गलदायकं सर्वरोगप्रशमनं सर्वशत्रुविनाशनम्।
अथ श्री लघु विष्णु सहस्रनाम स्तोत्र। अलम नाम सहस्रेण केशवोऽर्जुनमब्रवीत् शृणु मे पार्थ नामानि यश्चतुष्यामि सर्वदा। केशवः पुण्डरीकाक्षः स्वयंभूर्मधुसूदनः दामोदरो हृषीकेशः पद्मनाभो जनार्दनः विश्वक्सेनो वासुदेवो हरिर्नारायणस्तथा अनन्तश्च प्रबोधश्च सत्यः कृष्णः सुरोत्तमः आदिकर्ता वराहश्च वैकुण्ठो विष्णुरच्युतः श्रीधरः श्रीपतिः श्रीमान् पक्षिराजध्वजस्तथा एतानि मम नामानि विद्यार्थी ब्राह्मणः पठेत् क्षत्रियो विजयस्यार्थे वैश्यो धनसमृद्धये नाग्निराजभयं तस्य न चोरात्पन्नगाद्भयं राक्षसेभ्यो भयं नास्ति व्याधिभिर्नैव पीड्यते इदं नाम सहस्रं तु केशवेनोद्धृतं स्तवम् उद्धृत्य चार्जुने दत्तं युद्धे शत्रुविनाशनम्। अथ श्री पुत्रप्राप्तिकरं श्रीमहालक्ष्मी स्तोत्रम्। अनाद्यनन्तरूपां त्वां जननीं सर्वदेहिनां श्रीविष्णुरूपिणीं वन्दे महालक्ष्मीं परमेश्वरीं नामजात्यादिरूपेण स्थितां त्वां परमेश्वरीं श्रीविष्णुरूपिणीं वन्दे महालक्ष्मीं परमेश्वरीं व्यक्ताव्यक्तस्वरूपेण कृष्णं व्याप्य व्यवस्थितां श्रीविष्णुरूपिणीं वन्दे महालक्ष्मीं परमेश्वरीं भक्तानन्दप्रदां पूर्णां पूर्णकामकरीं परां श्रीविष्णुरूपिणीं वन्दे महालक्ष्मीं परमेश्वरीं अन्तर्याम्यात्मना विश्वम् आपूर्य हृदि संस्थितां श्रीविष्णुरूपिणीं वन्दे महालक्ष्मीं परमेश्वरीं सर्पदैत्यविनाशार्थं लक्ष्मीरूपां व्यवस्थितां श्रीविष्णुरूपिणीं वन्दे महालक्ष्मीं परमेश्वरीं भुक्तिं मुक्तिं च या दातुं संस्थितां करवीरके श्रीविष्णुरूपिणीं वन्दे महालक्ष्मीं परमेश्वरीं सर्वाभयप्रदां देवीं सर्वसंशयनाशिनीं श्रीविष्णुरूपिणीं वन्दे महालक्ष्मीं परमेश्वरीं श्री आदित्य श्रीविष्णु श्रीमहालक्ष्म्यार्पणमस्तु। अथ श्री आदित्य हृदय स्तोत्र। ततो युद्धपरिश्रान्तं समरे चिन्तया स्थितं रावणं चाग्रतो दृष्ट्वा युद्धाय समुपस्थितं दैवतैश्च समागम्य द्रष्टुमभ्यागतो रणम् उपगम्याब्रवीद् रामम् अगस्त्यो भगवान् ऋषिः राम राम महाबाहो शृणु गुह्यं सनातनं येन सर्वा नरीन् वत्स समरे विजयिष्यसि आदित्य हृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशनं जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवं सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनम् आयुर्वर्धनमुत्तमं रश्मिमन्तं समुद्यन्तं देवासुरनमस्कृतं पूजयस्व विवस्वन्तं भास्करं भुवनेश्वरं सर्वदेवात्मको ह्येष तेजस्वी रश्मिभावनः एष देवासुरगणान् लोकान् पाति गभस्तिभिः एष ब्रह्मा च विष्णुश्च शिवः स्कन्दः प्रजापतिः महेन्द्रो धनदः कालो यमः सोमो ह्यपाम्पतिः पितरो वशवः साध्या ह्यश्विनौ मरुतो मनुः वायुर्वहनिः प्रजाप्राणो ऋतुकर्ता प्रभाकरः आदित्यः सविता सूर्यः खगः पूषा गभस्तिमान् सुवर्णसदृशो भानुर्हिरण्यरेता दिवाकरः हरिदस्वः सहस्रार्चिः सप्तसप्तिर्मरीचिमान् तिमिरोन्मथनः शम्भुस्त्वष्टा मार्तण्ड अंशुमान् हिरण्यगर्भः शिशिरस्तपनो भास्करो रविः अग्निगर्भोदितेः पुत्रः शङ्खः शिशिरनाशनः व्योमनाथस्तमो भेदि ऋगयजुः घनवृष्टिरपां मित्रो विन्ध्यवीथीप्लवङ्गमः आतपी मण्डली मृत्युः पिङ्गलः सर्वतापनः कविर्विश्वो महातेजः रक्तः सर्वभवोद्भवः नक्षत्रग्रहताराणामधिपो विश्वभावनः तेजसामपि तेजस्वी द्वादशात्मन्नमोऽस्तु ते नमः पूर्वाय गिरये पश्चिमायाद्रये नमः ज्योतिर्गणानां पतये दिनाधिपतये नमः जयाय जयभद्राय
हर्यश्वाय नमो नमः। नमो नमः सहस्रांशु आदित्याय नमो नमः। नम उग्राय वीराय सारंगाय नमो नमः। नमः पद्मप्रबोधाय मार्तण्डाय नमो नमः। ब्रह्मेशानाच्युतेशाय सूर्यायादित्यवर्चसे भास्वते सर्वभक्षाय रौद्राय वपुषे नमः। तमोघ्नाय हिमघ्नाय शत्रुघ्नायामितात्मने कृतघ्नघ्नाय देवाय ज्योतिषां पतये नमः। तप्तचामीकराभाय वहनये विश्वकर्मणे नमस्तमोभिनिघ्नाय रुचये लोकसाक्षिणे नाशयत्येष वैभूतं तदेव सृजति प्रभुः पायत्येष तपत्येष वर्षत्येष गभस्तिभिः एष सुप्तेषु जागर्ति भूतेषु परिनिष्ठितः एष एवाग्निहोत्रं च फलं चैवाग्निहोत्रिणां वेदाश्च क्रतवश्चैव क्रतूनां फलमेव च यानि कृत्यानि लोकेषु सर्व एष रविः प्रभुः एनमापत्सु कृच्छ्रेषु कान्तारेषु भयेषु च कीर्तयन् पुरुषः कश्चित् नावसीदति राघव पूजयस्वैनमेकाग्रो देवदेवं जगत्पतिम् एतत्त्रिगुणितं जप्त्वा युद्धेषु विजयिष्यसि अस्मिन् क्षणे महाबाहो रावणं त्वं वधिष्यसि एवमुक्त्वा तदागस्त्यो जगाम च यथागतम् एतच्छ्रुत्वा महातेजा नष्टशोको भवत्तदा धारयामास सुप्रीतो राघवः प्रयतात्मवान् आदित्यं प्रेक्ष्य जप्त्वा तु परं हर्षमवाप्तवान् त्रिराचम्य शुचिरभूत्वा धनुरादाय वीर्यवान् रावणं प्रेक्ष्य हृष्टात्मा युद्धाय समुपागमत् सर्वयत्नेन महता वधे तस्य धृतोऽभवत् अथ रविरवदन्निरीक्ष्य रामं मुदितमनः परमं प्रहृष्यमाणः निशिचरपति संशयं विदित्वा सुरगणमध्यगतो वचस्त्वरेति अथ श्री संतान गोपाल मूलमन्त्रः ओं श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं ओं देवकी सुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः। अथ श्री बालकृष्ण मंगल स्तोत्र मंगलं बालकृष्णाय दिव्यलीलाय मंगलं मंगलं नीलवर्णाय मातृमान्याय मंगलं मंगलं रुक्मिणीशाय जगदीशाय मंगलं मंगलं यदुनाथाय दीननाथाय मंगलं मंगलं देवदेवाय वासुदेवाय मंगलं मंगलं नंदपुत्राय सदानंदाय मंगलं मंगलं पूतनाहन्त्रे लीलामर्त्याय मंगलं मंगलं शकटच्छेत्रे पद्मपादाय मंगलं मंगलं वत्सपालाय विश्वपालाय मंगलं मंगलं योगिमृग्याय गोपमित्राय मंगलं मंगलं बालगोपाय ब्रह्मविद्याय मंगलं मंगलं कमलाभर्त्रे गोपीकान्ताय मंगलं मंगलं मातृबद्धाय जडघ्नायास्तु मंगलं मंगलं क्रीडते स्त्रीभिः कुन्दारूढाय मंगलं मंगलं द्विषते क्रूरान् प्रियाक्रूराय मंगलं मंगलं वल्लवी भर्त्रे कंसघ्नायास्तु मंगलं मंगलं प्रीतभक्ताय विद्यावासाय मंगलं मंगलं मागधजिते द्वारकेशाय मंगलं मंगलं पार्थसुहृदे जितदैत्याय मंगलं मंगलं रुक्मिणीजाने रुक्मिणीशाय मंगलं मंगलं नैकरूपाय नरदैत्याय मंगलं पुत्रिणे नित्यरूपाय ब्रह्माचार्याय मंगलं मंगलं द्रौपदीड्याय मानदायास्तु मंगलं मंगलं प्रियभक्ताय भक्तपालाय मंगलं मंगलं दिशते कामान् विप्रप्रार्थ्याय मंगलं मंगलं शिष्टपालाय भारघ्नायास्तु मंगलं मंगलं माइनेमाय सारथ्यायास्तु मंगलं मंगलं पूर्णरूपाय गीताचार्याय मंगलं मंगलं विश्वरूपाय योगिध्येयाय मंगलं मंगलं विश्वगुरवे कृपावासाय मंगलं मंगलं ज्ञानरूपाय सर्वाभिज्ञाय मंगलं मंगलं सर्वशक्ताय महासत्वाय मंगलं मंगलं दिव्यवीर्याय माहेश्वर्याय मंगलं
मङ्गलं तेच्युतायोऽसत् कुलत्राणाय मङ्गलम्। अथ श्री विष्णुकवच स्तोत्र। ध्यानम्। शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं। विष्णवे नमः। कवच। ॐ पूर्वतो मां हरिः पातु पश्चाच्चक्री च दक्षिणे कृष्ण उत्तरतः पातु श्रीशो विष्णुश्च सर्वतः ऊर्ध्वमानन्दकृत् पातु अधस्ताच्छारङ्गभृत् सदा पादौ पातु सरोजाङ्घ्रि जङ्घे पातु जनार्दनः जानुनी मे जगन्नाथ ऊरू पातु त्रिविक्रमः गुह्यं पातु हृषीकेशः पृष्ठं पातु ममाव्ययः पातु नाभिं ममानन्तः कुक्षिं राक्षसमर्दनः दामोदरो मे हृदयं वक्षः पातु नृकेसरी करौ मे कालियारातिः भुजौ भक्तार्तिभञ्जनः कण्ठं कालाम्बुदश्यामः स्कन्धौ मे कंसमर्दनः नारायणोऽव्यान्नासां मे कर्णौ केशिप्रभञ्जनः कपोले पातु वैकुण्ठो जिह्वां पातु दयानिधिः आस्यं दशास्य हन्ताभ्यान् नेत्रे मे हरिलोचनः भ्रुवौ मे पातु भूमिषु ललाटं मे सदाच्युतः मुखं मे पातु गोविन्दः शिरो गरुडवाहनः मां शेषशायी सर्वेभ्यो व्याधिभ्यो भक्तवत्सलः पिशाचाग्निजलेभ्यो माम् आपद्भ्यो पातु वामनः सर्वेभ्यो दुरितेभ्यश्च पातु मां पुरुषोत्तमः। इदं श्रीविष्णुकवचं सर्वमङ्गलदायकं सर्वरोगप्रशमनं सर्वशत्रुविनाशनम्। अथ श्री लघु विष्णु सहस्रनाम स्तोत्र। अलम नाम सहस्रेण केशवोऽर्जुनमब्रवीत् शृणु मे पार्थ नामानि यश्चतुष्यामि सर्वदा केशवः पुण्डरीकाक्षः स्वयंभूर्मधुसूदनः दामोदरो हृषीकेशः पद्मनाभो जनार्दनः विश्वक्सेनो वासुदेवो हरिर्नारायणस्तथा अनन्तश्च प्रबोधश्च सत्यः कृष्णः सुरोत्तमः आदिकर्ता वराहश्च वैकुण्ठो विष्णुरच्युतः श्रीधरः श्रीपतिः श्रीमान् पक्षिराजध्वजस्तथा एतानि मम नामानि विद्यार्थी ब्राह्मणः पठेत् क्षत्रियो विजयस्यार्थे वैश्यो धनसमृद्धये नाग्निराजभयं तस्य न चोरात्पन्नगाद्भयं राक्षसेभ्यो भयं नास्ति व्याधिभिर्नैव पीड्यते। इदं नाम सहस्रं तु केशवेनोद्धृतं स्तवम् उद्धृत्य चार्जुने दत्तं युद्धे शत्रुविनाशनम्। अथ श्री पुत्रप्राप्तिकरं श्रीमहालक्ष्मी स्तोत्र। अनाद्यनन्तरूपां त्वां जननीं सर्वदेहिनां श्रीविष्णुरूपिणीं वन्दे महालक्ष्मीं परमेश्वरीं नामजात्यादिरूपेण स्थितां त्वां परमेश्वरीं श्रीविष्णुरूपिणीं वन्दे महालक्ष्मीं परमेश्वरीं व्यक्ताव्यक्तस्वरूपेण कृष्णं व्याप्य व्यवस्थितां श्रीविष्णुरूपिणीं वन्दे महालक्ष्मीं परमेश्वरीं भक्तानन्दप्रदां पूर्णां पूर्णकामकरीं परां श्रीविष्णुरूपिणीं वन्दे महालक्ष्मीं परमेश्वरीं अन्तर्याम्यात्मना विश्वम् आपूर्य हृदि संस्थितां श्रीविष्णुरूपिणीं वन्दे महालक्ष्मीं परमेश्वरीं सर्पदैत्यविनाशार्थं लक्ष्मीरूपां व्यवस्थितां श्रीविष्णुरूपिणीं वन्दे महालक्ष्मीं परमेश्वरीं भुक्तिं मुक्तिं च या दातुं संस्थितां करवीरके श्रीविष्णुरूपिणीं वन्दे महालक्ष्मीं परमेश्वरीं सर्वाभयप्रदां देवीं सर्वसंशयनाशिनीं श्रीविष्णुरूपिणीं वन्दे महालक्ष्मीं परमेश्वरीं। श्री आदित्य श्री विष्णु श्री महालक्ष्म्यार्पणमस्तु।